रास्ता तो एकदम बुझाता कि ऊपर ऊपर यही से छेमी उमी डाल के कुल बनावत बस खौला त धनिया पत्ता डाला मैं तब डाला मछरी। बताओ नंदोई जी आवतनी ऐसे तो एकदम हमरा आगे पीछे घूमत रहली सन आवेलन त कि हाँ नैन हर बिया कहीं कोई पर लाइन मत मारे लगे। लेकिन अब की बार तो उनका अपना हाथ ही से खियाए कितना उनका से हम प्यार करी ना एहनी के का जनी हसन। अब दिल हल लागिए गोइल तब ओकरा खातिर क्या करी प्यार सोच समझ के होला। अब हमारा एक हाली ताक देनी बस हमारो एथी हो गई का करी। अब तो मुँह तो बस बनाई में खियाई यही के चलते तो सोचा था नहीं कि बोली दीदी बन गइल हो मछरी बनाव तड़ू। हाँ हम आलू बैगन लाइल बानी हो तो फोन नहीं जाना तरौरा ना पाहुन जी आवतनी फोन ना कइल रही गीता का मारदा। हाँ आहो तो उ हमारा से कहबे अभी यही से का कहतड़ी कि करतनी हो भौजी बाद में लगता रोत रही का मारपीट का कके उहाँ से आवतनी ना ना रोत रही हां का जन तब हम नहीं तुहा के फोन कइने के भाभी आवतनी रौरा तो जानते बानी जा कि का खाइब तो उहे बनाइब जाते यही हम सोचनी बना दी घर के पाहुन बानी आइब तो बेइज्जती न होई ना बनी तो मुर्गा मछरी ना खने ठीक है तब कइलू पहुनवा हमरा भी फोन ना कइल हवन तो हम गलती ना केनु कइले दीदी जी बताइम जे हमर से ऊंच नीच होई त ना हो कने काहे खातिर तू गलती कइले बाड़ू बड़ी सुंदर काम कइले बाड़ू ताकि कोनो परिवार के आवतटे हित ना ता तू पट देखी कोनो चीज बना तना के रख दे तड़ुआ कतना निमन काम करो तड़ुआ ऐसा ने कने के तहार बुद्धि विचार बनल रहो। अब सोचनी एकरौरा गोइल बनी दूसरा घरे तो सोचनी त बना दी मांग के आखिर आदमी घरे बइए बड़न। हाँ हाँ कने जाए द अभी नहीं खेनू हमरा के ताके के नहीं खेनू कि दीदी अइहन त ले अइहन मुर्गा मछरी सही आवत कि मजाक खाए खातिर करत ना दीदी सही में आवतनी पाहुन जी। अच्छा चलो आके फोनवा कइला ह उहे के कहनी है कि बड़की भाभी सब कुछ से कह देबे आवतनी रहब ना कहनी है कि रहब ना। अच्छा जाए द देखी अपने से मसाला पीस उस देले हड़ू ना हम कहिनु पीसा तड़ू के आलू बैगनवा के बनइबो ना तो ढेर मसाला ना पीसनी है उ जा तनी मंगा लेनी दुकानिए से तनी पाहुने जी गावत तनी हमरा ना तो रहे दी हां झूठ कर मन कौआई के गोइल बन त हमरा के ना लिया गोलन रहे आ ना रहे दी ना दीदी जी आ तनी कह दे अब रो थी आवत पाहुन जी ना तो पाहुने के मोबाइल से बतिया ले में के हाली। अच्छा हां तब का ठीक है बात तो उ तो भातवा बना दी ह कतरनिया के पाहुन जी कतरनी के बना देले बानी आटा मार के रखले बानी खाली कने के तना चोरा फरा बाड़ू हो हां जीरा डाल के बनी ना घीवा उतरले बानी नीचे घी डाल के बनी जीरा राइस। अच्छा ठीक बाटे जवन तार मर्जी पाहुन से तनी दूर ही बना के रहे के चाहिए। अब हमरा नहीं के बुझात कि घर के दामाद हवन त कैसे रहे के चाहिए दीदी इज्जत ऐसे भी न नंदोई से दूरी बना के रहे के चाहिए ना त नंदोई नु कबो भी भौजी पर छक्का मार देबे लसन अब बाक दीदी रो नु सेती कहले बानी जोड़ा पारी के बाड़ू हमन के बाद दूसर बाटे ना ना ऐसन कोनो बात मजाक कर दई कने आ जाए दी हंसी मजाक करे वाला बन जाता हंसी मजाक नु करे के तब हम कोई की चौरा बनावे खाई बिहारिया में से निकाले के तड़ी बड़ा निमन बने आदमी ने भैंस जैसन बाई त का जोड़ी लगयन हमारे से लगयन। अब ई लोग नहीं जान जी हसन जहिया ना असली बात मरिए जैसन बेहोशे जैसन सुनिए के कि हमार उनका रिश्ता का बा। अब बताओ मार के आवत उनकरा के हम तो जानते ना नहीं कि अपना मुगी के मार के आवत बताओ भला कह देली और घर भइल बे के अबे फोन करतनी अबे फोन कर तारा के कर तनी फोन। ए बुची जी का बुची कहाँ बानी जी सुनी आइए दादा पाहुन जी आवतनी जी बुची मुंह बनावतनी का भइल जी जा हाँ ये देखो हुए के आवतनी त कने में मछरी बनावतिया दीदियो का होतिया ना हुआ के काहे खाती है हुआ के नहीं खियावते। हां त जाए द का हो जी भौजी जी जावत न अपन घूमी फिरी मन लगई है चल जे करा न कौन बात बाटे। ए बुची जी एगो बात हम कही कह अच्छा ई रउआ बताई कि राउर बहिन नइखी आवत राउर जीजा हियां के परिक गइल बाड़न हमरा त बुझाता नु कि छोटकी से उनका चक्कर चलेला के कहतर हो भौजी सही में। अच्छा ई बताई रउआ सब कोई आवेला राउरे दुल्हा आवी ना त पलंग पर अपना सुतावेले हैं बतावा का हो एकदम से तू ही तू पहले बतावा अपने घरवा के नु लोगवा बाटे चाहे बोला तली बतियावा तली रखिए लेली त का हो गइल गांव में उ रखताड़ी
चुपचाप रही बुच्ची जी, अभी नहीं ना बुझात, अभी नया नया बाड़ी ठीक नु। अगर रार बहिनिए के एकदम ढेर गहरा में हम लोग चल जाए तो रार बहिनिए के दुख होई, रार बहिनिए के दिक्कत होई ठीक नु। कुछ ना दिक्कत है दीदी, आप मैनेज कर ली। आ ज्यादा उधवा उठाए कोशिश मत करता, गांव टोला सुनते का कोई हो। चुप रही, रवन का नहीं ना बुझा जी। अगर रुके ना हम बड़की बुच्ची से हम कहते नहीं कि ना फोन क के के कहता हुआ कहिया मत दीदी ऐसे कहम नहीं, ई गलत बात बटे बुच्ची जी। जा कह कि ना कोना करले जीजा पर इतना जीजा नहीं माने हम। हाँ तो यही से ना फायदा उठावा तड़ी कन्या उठावतिया और बहनों जो ये उठावतड़ा ने। तू बहुत ढिलाई हुआ जा तर के कुछ कुछ कर के कला के मुर्गा मछली दे के लेके बनावा जा जीजा कितना दिन के बाद आवता। हमरा करे ले मछली मंगवा के बनावतिया ओही जीवा तैयार कइले बिया ओकर दूसर का संगे जियावतड़न त बनाई खियाई नहीं। तब का ये दादा छोटा ठीक बा भौजी, बनावा नहीं बनावन से कुछ के दुख तकलीफ होई हमरा से कहिया। जा जा तू हाथ बला तन के हाथ लगा के जा त कद काहे खाती हम काहेला हाथ ओकरा में बंटवारा करे जाई बताई ना तनी रहुआ। तब सुता ना कर जा का सुता जा काहे सुतम जी हम बोली ना काहे सुतम हम आ जवन करते त का निक करती वो हैं का है हाँ। ये कैसे कहता काहे अच्छा ये बताई रहो बुची जी का अपन ननद का जिंदगी न बर्बाद करती है वो वैसे ना करे का चाहिए ठीक नु। चुप का चुप गांव टोला के कितना लोग बाटे कि अपन घर में के तीन तीन गो लोग के रख लेता तो भौजी ता एगुड़े लोग के रख ले बड़ी जीजे के करब कौन दोगा दुख तकलीफ ए बुची रवन के अभी बुझात नहीं खे ना जब बहिनिया राउर ना ये जीवे आके गोर दी है ना तो ओकरो मर्द के बुझाई लगी ओकरो बुझाई लगी आ जन तर बहिन के परी तो परबे करी किलो का चुप चुप कइले रही ना जी। कह देम दीदी तू अपन कोई से आई रे राम कतना रवन गंदा विचार के होनी जाए इंसान जी। गंदा विचार मतलब रवा कैसे पहले कह दनी कि हम अपन बहिनियों को कह दे हम कि ठीक बटे तू हो तो दूसरा से ये न का नाम बके लट घाट दूसरा से लगा ले हैं। चली ठीक है बटे जवन रवा कर तनी तवन ठीक है कर तनी जा आ ऊ ओकरा त एगो भातार से पेट नहीं के भरता बुझाते के 15 गो बाद भातारे करे जाई। अपन देखा खाओ ये नु कहाला इतना ही हरामी जादी हो गइल बाड़ी नु पीछे पीछे लगा चल लिखे का करत के का हो गइल। हम पुआर पर जौन कइले बे त हम खेला अपन जनते न माली ऐसे हम भौजी से सपोर्ट करेनी भौजी हमारा के करली हम भौजी करनी जेता चीज है त हम भौजी घर में ले चल जा हम तारा के जी अगोरब। चलो हो ससुरारी से हम आता ना खुश रहने के साला भगवान कोई के ससुरार देश तो हमारा लेखा बाप हो बाप माना ही के परी। अरे बाप हो बाप ये महाराज लेके गोड़ लगता नहीं महाराज रवा तो चलो तने पूरा एकदम तो बुझा तक हम करे जवा एकदम जुड़ा गइल जनसा रवा तो जनशताब्दी नहीं चला तनी एकदम बाप हो बाप। और सब सुनाई भाभी सब ठीक है बाटे जी जान जी की हमरा घरे नई खिया रौरा आगनी त मन जुड़ा गइल बाकी राउरू बाकी रवि गौने हरे जवन आई रही वो अभी आदत रवा छोड़ले नहीं थी ना माने के पड़ी कहे के बाटे जान जी की जात रहनी तनी गोइठा लियावे जन्नी ना हाँ। गाय सब खत्म होलो त कहनी कि जतन गोइठा पे बना देबे एते अच्छा। कहा तन पूछी के लिया अरे ढेर दिन भई रहल कने के तनी ससुरारी घूम ली जन्नी आ सुननी कि गोवा रही ना गोवा नु हाँ। हाँ वो जे रही ना कंपनी में काम करेनी अच्छा कंपनी में ओ जगह इंचार्ज हो गइल बनी अब जान ली। रौरा हाँ बतावा बड़ा नीक बानी जी रौरा इंचार्ज हो गइल बनी जान ली। बूची के भागे खुल गइल बाकी रौरा रिचार्ज कची रिचार्ज करेला इंचार्ज हो गइल बनी हमरा अंडर में हाँ। 69 आदमी हमरा खटेलन 69 हमरा अंडर में रौरा अंडर में हाँ हमारा अंडर में गंदी गंदी बात करो तनी वाला ओहो भाभी रावा कैसन बात कहतानी रौरा कैसन तो बतियावत तनी ना हमरा लाज लागत ना ना लाज नहीं लगा के चल कहां जाता नहीं जात रहनी गोइठा लिया आई तब हम तले पानी पियो तनी अच्छा हाँ, ठीक बा ठीक आई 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 मुझे बाकी घर में हां एकदम आई हां चली सुनी ना मिठाई उठा लियल बनी लेल बनी आ बूची के तो कोकोलेट लेल बनी कोकोलेट पक रौरो नु एकदम रौरो घर ले हमारा ने के फार के बीचो में डालो क्रीम में अच्छा हाँ, हाँ लगदा तेल काट ओहो आई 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 जल्दी हम लोग निकाल कर ठीक बा ठीक बा जाई चलिए तनी जाता नहीं आई ठीक है हाँ बाप रे बाप बादल लागत है कि किसे का समर ऐसा मरत रहतन ते एकदम हम जिए जुड़ा जीत बाकी बूची के आज के तो लागत है कि का जद ना हम मन में रखत नहीं तो लाज लागत है बड़ा भौजाई मनवर है नु आते आते साला राही में हमार जतरे बना देली आ एगो सरहज बाड़ी उनकर त बतिए अनमोल बा उनकरा के का हम कहीं अब तनी मिजाज एकदम भौजाई से मिल के फ्रेश हो गइल अब तनी चट देना एकदम तनी ननद से तनी भेंट कली बाप रे बाप होइसन तो सरहज में खोजला भर में ना मिली है
भाभी अरे मार हे नहीं आई ना रोई के तो कभी तो हम खोजो तनी की हम जो नहीं के भाभी बड़ी तो रोई भेटा को ना रौरा अब काहे कहता नहीं कोई बा अब आब याद हो बा का और आराम से बैठो अरे बाप काहे इतना देरी कोई नहीं जी देरी कोई नहीं हां एगो भौजाई भेटा गुड़िया रहिए में मार माथा चटल अच्छा तो बतियो ही नहीं हां बे हम क्या बते हम कहने के देखी हमनी के हई या पहाड़ी जी के चेला आदमी बात बुझाता हमनी के देखी ई सब जी भारी लागत होई छोड़ ना केने से बझइले बनी सब हम बझइले बनी सब कहत नहीं सेटिंग फोन पे कहे लगा तनी के बेरा रुकम ना कैसे ना रुकम देखो तनी रुकम ना एबेरा कीर्तन गवाई एबेरा नु रंगारंग कार्यक्रम चली एबेरा ए जी बोला पानी पिए के लिए आई ओ बोला ना रुक पानी लेके आओ तनी पहले गोड़ धो दे हनु ले आब त ले आब बाप रे बाप भाई माने के परी भाई सरहज के नु होइसन सरहज छु न मुनिया खोजला भर में ना मिली भाई माना ही के परी ओकरा के लादनी कुर्सी पर बैठी ओहो ये सब के का जरूरत रहला कुर्सी की बेग वाला बावले पहुंच जाने अरे बाप हो बाप देखिए रो कैमरा में लाइल बनी साड़ी जन्नी काहे का साड़ी लेके आई ओहो हम देखा छोड़ दो मत खोला रेडीमेड है उन्हीं के जूता बात बुझाता हाँ गोड़ और झूठो के काहे के धोबू हैं बेकार है के गोड़ धोबू गोड़ धो के का होई ना जी हमरा बड़ी बढ़िया लागेला गोड़ धोए में हनु और ऊपर क देखी जी अब का ऊपर करबू खोली जल्दी जल्दी कितना दिन के बाद तो हाँ काम होत रहे झूठो के गोड़ धोतलू अब झूठो के ठंडा पाला के दिन बा असहु कतना खातिर भाव करेलू और सुनाव समाचार जैसे तो बेरा रंगारंग कार्यक्रम चली नु देखी ना हो केवन अब हो एगो धो देलू अब एगो ना धोबू तो वो खराबे लगी बात बुझाता नु हाँ बताइए ना के बुझा के दिमाग में चलत का ऐसा ही करी ना रौरा ऐसे थोड़े करी ना हम तो सोचे नु कि एकदम बूची जी के प्यार में एकदम ढलिए गोल बानी ना ना ऐसा बात नहीं हम तो हमारा रौरे खातिर दिया हम ससुरारी ना बहाना बहाना मार मार के कहत रहलियो कि नइखे जाके हाथ में जल्दी ससुरारी का धइल बा मको कहने के जा तनी बाहर आके टपकुनी है जे पूछ दी का ना रह दी उ सब के का जरूरत बा और सब ठीक बा हनु और बताइए अपन खूब बढ़िया तो बा और बताई तब घरी भारी निरोग नु गोनी है ना कहाँ हम जाए ना इने के गाँव से घूम ले आवेला चली जाए मीठा पानी पी ली मीठा पानी के का जरूरत बा दुगो मिठाई मिठावे ले हो झूठो के ढेर के कौन काम बा बात बुझाता हैं कहाँ गुल लोग सब के घर में के कन्या हाँ अरे हो गोला तन भाभी हाँ हाँ खुश रही और सुनाई समाचार और बताई बैठ रही कोनो बात नहीं ठीक बाई नु खूब बढ़िया आपन बताई गीता बुची कैसन बाई एकदम सीता नियन एकदम खिलल बड़ी हाँ हाँ जाए दी ठीक बाटे ई ना कि उहो के लिए ले आई ये जगह घूम बेचारी अरे वो का झूठो के वहीं जो वहीं जैसे मानी कितना गाड़ी घोड़ा चलत तड़ी से जाम रहता यही तरह बाप रे बाप हालत खराब हो रहता बात बुझाता नु अच्छा जाए दी कोनो बात ना बाद में लेके घुमा दे हाँ हाँ हाय देखी तो पाहुना अच्छा बानी कि जब टाइम मिलेला फ्री रहे नहीं तो ससुरारी आ जानी अब हाय देखता नीनू इहे तो एगो हमनी के का हो कने गली गुच्छा में नाम बाटे कि गीतवा का मरद आ जालन घूम फिर के चल जालन ना तब का जाए दी और बताई रवा ठीक बानी नु हम ठीक भाई पाहुन जी कने बैठ के लेक्चर ढिला ताड़ू ई ना कि ना ना के खियाई पियाई ठीक बा अभी खाना खाइल जी तन ठहरिए के घर में आराम कर लेम हनु कने के हटे हाय हां तो हेम तो रउआ चलम आराम कर लेम ठीक बा कौनो बात ना कोई में आराम कर ना कने जाए त पागल हडू का देखत ना देखत सही देखत रहनी कने रहो पहले से पूरा एकदम बनहले बानी अब का करम खाइल दे कहीं जाला ना ना सही बात बा और बताई और मम्मी पापा के समाचार सब ठीक बनू खूब बढ़िया ठीक है कहल बा कि लइका एथी साकावे के ना मारे के एथी परिकावे के ना कने आया पानी काहे के लावत अड़ू है एक बार ले जाके खिया द ए जी बाबूजी खाली ही झटपट भूख त लागले होई होता ना गाड़ी नहीं भूख हो के का बात बा हम जाके हम खाना खा लेते जनी की ना हम खाना खा लेते जाके ठीक बनू हां ठीक बा जाई जाई छोटकी बिया सब कुछ कर दी घर में कौन उठू ना खाना भेरी हां जाई कहीं रह जाई हम आवत नहीं
ऐसे तो हम भौजी से कहनी है कि ए भौजी जा तू मिल ल आ हम नु बाहर झाड़ के सब रेडी कर देतनी जाए दहो का हो जे इहे ना हमारे को भौजी बाड़ी निमन न तो सब एकरा में ठलोहल बाड़ी सर हमारा के देख देख के सब जरेली सब कि कैसे आके टिकल भी है जीगा का हो जे हम बतिया त हमरा के भौजी सपोर्ट कर ली ऐसे ते में जा बहानी जाए तो बाहर झाड़ के मान धो देनी आ जीजा देखो तानी कह हम जीजा जी ए जगह रही 1 महीना अभी आ भौजी से खूब हंसी बोली खूब बतियाई दीदिया बिया नु जा अपन अकेले का दीदिया बिना तू भइल बानी आए जब ए जगह के कोई के रखिए लेनी का कहला कि दम निमन मन से कोई से बोलते है बतियावत बानी त आवताड़ी भौजी दादा अजी दौरा के तो हम काय हम कौन खेलावाड़ी जा का हुआ भौजी पायल नथिया बनवा के एकदम दे अरे रहे दे उ सब हमरा नहीं करे के हमर मदद करे छी का करबू ए भौजी बतावा तू त हमारे को निमन भौजी बोलता हरा के ना मदद करम त हे सब के करम हे अठलोली के जन अठलोल हमर को गौरा खातिर याद कसरी तुरंत रखब कि का हम नहीं की कइले आइल बड़ा नहीं त न उतिर आइल धाइल बानी नहीं एकदम बुझाता कि हम तरबे नहीं के हम ना हमरा सब बड़ की मजली भौजी कहते ना हमारा लगेला नु कि रखले बिया तबे ऐसे ऐसे अपन पलंग पूछते कनी कि तू रख ला तार सब बताओ कह दे जी हमरा ई ना बुझाला कि माने इतना देख के में जरे के का बा तहरा से जौन होता तू कर हां नहीं तो देखो ना उठला ले लागल बा सिमट काला त देखे से तब कहि हसन कहिए नु कि सुनी ना अभी तो रौरा एक बात कही बोला लजाई के का बा हो बोला हम वही में के बानी तू वही में के बालू इचको नहीं खेला जाए के बोला गाड़ी से न कई कोनो सुन लिया सन कहनी है नु कि मिले के कहत मन तक दुआरिया पर खड़ा रहो अभी ये हां वीडियो लगा देल बहू उ त कहबहू के लगल जा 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 मिला जा जा हम देखत नहीं जा सब काम धंधा कर देले बनी काम धंधा के अदको तई मत कि काम धंधा करे के बानू हमें देखी अफसोस होला कि मन दो ये हानि बुच्ची जी के जिंदगी थी में लेकिन फिर सोचना कि प्यार मत हम छोड़ावा थोड़ी बनी अरे ना हो हम उस समय छोड़वावा तड़ुआ छोड़वालू जे लेके भाग जाला उ तो दम तू तो खुशी से रखत तड़ू कि ना हमर भी रुआ आई आ हमर दीदियो भी रुआ जाई आ देखरा में कौन बात बटम का खिसियाई दीदिया फिर के नंदी फिर रहू मतलब आपन दीदिया फिर कहत नहीं हम कहतना रौरा हमार मदद करी ना ये दादा बनी तू तो हमरा के मदद कइले बड़ू पहिले बताओ कुआं में देखी प्यार करे वाला के मिले आवा जाला बुची जननी अलग ना ई ना करेला कि परेला ई ना कि एक दूसरा से नु काट बन जाए ऊपर बतिया हम ओकर जिंदगी में काट बन के घोर के आ जाए हां देखी तो ठीक लागत नहीं उनकरे पसंद के साड़ी पहनले बानी नेट में कहलन जीजा जी कहली हां अच्छा तब ठीक लागत तो हम कहने के ललके देख के पहन ले तू साड़िया ठीक बाई है वहां के पहिना के ठीक लागेलु एकरा में अच्छा तब जा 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 हम देखी तो ठीक लागत है हे तनी आईना कला एकरा पे काला का चला वहां के लिपस्टिक खाली पसंद बा अच्छा लिपस्टिक हां तब ओकरा सुनु काम बा जा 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 ठीक बा मुझे चली जी रहुआ आ चल हम जाते द्वार पर गिट देखे देखा आई जल्दी ठीक बा जा देखो कितना भौजाई निमन बाड़ी कहतलिए बुची जी रहो कि हम मदद कइले न बनी भौजाई भगवान 10 न ऐसन कि हम तारा के मदद कर तू हमारा के कर चल जल्दी भौजी गली मिल हम अघोरी दुआरिया पे